नमस्कार देखो आम सहित अच्छा ओडिशार नंबर 1 कॉमेडियन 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 भाई ना कालिया भाई मीच कथा देखो समस्ते अच्छु कालिया भाई सब गोरा होती कालिया भाई जाओ आज खुशी लगे कालिया भाई को देखिए भाई पदे पदे कौन कमेडी स्टाइल कौन कहबा नहीं तुम जो ये दिन जाइथिलो से जो मां मानन को सब आमी तोर कमेंट देखू सब देखू तुम जो मां मानन को बकुआ बने देलो ता जो रीड ताडू देलो ता घर आगे हां तो माटा कोन कहला जो गुणिया कोन कहि तुम कौन कहला कहला जोगण के तू जदी हमरा घर आगे खोलिबू हमें गाड़ी कोन ब्रिज करके आनिबू लोकन के घर को बाजू सिचरण मान अरे धिक्को जीवन तो सही अळु दब सरु दब मौसी मत तले घुमौची हरिमल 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 जो रवि महापात्र ओके रेडी चलो क्षमा करिवे भाई ना क्षमा करिवे भाई ना जड़े ही मात्र से गीत को गाइबा को साहस करेंगे आज्ञा से होचंती भिखारी सार निजे भिखारी बड़ एमिति बड़ दंडे आज्ञा महाप्रभु को प्रेम रे हजुचे मजुचे कवि भाई विष्णु तमे तो से गीत गाइछ मते बढ़िया लागे तमे गाइलो मते भल लागिला हेले मु आउथर गाई नाली नाली तो चेहरा मु सेटा माउथर गाई देखे दे तब कोन गीत भाइरल होई मु खबर कल मु तते बुलेई नेबी मु सेटा बढ़िया गाइबी कारण मोटा मो पाटन ना मु से गाय बड़ा तारीख मोहरो तो बाई दे बड़ा विजयवंत बोलियो विजय अरे बुझिलु भाई बातुला एमे आपण बड़ लोक अरे आमे पा कटे के दिन बजुरिया नहीं बरोबर नहीं रायमनपुर जहां विजय मालिक रोड स्वतंत्र डायलॉग विजय मालिक पाथटी पाथटी करे बढ़िया भाई बढ़िया मु दोची पाथटी अरे एटा तो पूरा एटा लोक फुल होई जे एटा भेरी पैथेटिक दर्शक फुल होई जे एटा पूरा भेरी पैथेटिक आ दाबर आ कोन ना साइलेंट सब साइलेंट भाई साइलेंट साइलेंट दया के सब साइलेंट भाई तमे जो वॉइस टा मिमिक्री करथल कर दियो कोटा कहिलो तमे जेटा करथला ए जो सेटा कोन को वॉइस टा करथला कोटा कोन मन पड़नी मोटे कहि दोची ओटे रियल घटना पर खरा दिन लाइन कटे खरा दिन कहछि मु पूरा खरा दिन झाळ नाळ होई पूरा लाइन कटे माने झाळ नाळ सेम टाइम रे खरा मु घर बाहर पळे आइली 12:30 राती जी घर बाहर पळे आइली पूरा लाइन अंधार पे कटि जाई देखाउनी बाहर पवन खाउछ सेम टाइम रे बो को परिसा के बो पळे जाई बाहर को लाइन कटे अंधार बो बस जस्ट बस बसे मतलब पास उठा गलर बो अरे बो अरे माटी क्या चक्कर क्या तेरे कोला माटी क्या करे देला मते माटी क्या बोरा प्लस लगा अरे बो बोरा प्लस ओठा पाटिले कर चिड़ी लगा अरे माटी पड़ा से जोटा लगो तो ना गोरा ही जा नले खाली सकाळी जो पेचाबो तो ऊपर फुफड़ जी गोरा ही जा बढ़िया चोखा भाई भाई रायमोहन करो रायमोहन सर करो गोटे डायलॉग रायमोहन रो पुराना भस्ता हां बढ़िया हां न बोले एई अनानी एटी लेखा आइचिलो लेखा आइतला ससुर पकिल बेई देइछि एई न बोले ए बाइक रे चोखा बढ़िया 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 ए जो हाथ देखुछ गोटे चापटा मारिबी तो बस पोखरी पानी पीजिबे सब गोटे कथा मन रखिबू मो सान भाईटा कौन करुच्ची कौन नाई से जिनस मुझे ठीक से खबर रखी पारुनी आपन टिके ता खबर रखिबे मते टिके खबर करिवे संतान माँ तू क्षीर कौन सतर विष मिसैछु से उर्मी कहूला तू क्षीर कौन सतर विष मिसैछु से पागाड़ी जाने मार ममता सब विष को भी काटी पारे संतान
ସିଏ ଗୋଟେ କହିବି ଜୟରାମ ସାମଲ ହଁ ଜୟରାମ ଦେଖେ ତାକୁ ଖାଇଲ ମୋର ପୁନେଇ ଜନ ତମର ପୁଣି ଏତେ ଅଜନ ଗନ୍ଧେଇଲା ରେ ଆଉ ସେଇ ଯୋଉ ଅନୁଭବ ଭାଇଙ୍କର ରାବଣ ବାଳୁଙ୍ଗା ଟୋକାର ଗୋଟେ ଡାଇଲଗ ଥିଲା ସାଳ ମୁଁ ବାଳୁଙ୍ଗା ଥିଲି ଭଲରେ ଥିଲି ବାଳୁଙ୍ଗା ଟୋକାର ଅନୁଭବ ଭାଇଙ୍କ ଡାଇଲଗ ଥିଲା ସାଳ ମୁଁ ବାଳୁଙ୍ଗା ଥିଲି ଭଲରେ ଥିଲି ଭଲ ପାଇବା ବୁଝୁନଥିଲି କି ଜାଣୁନଥିଲି ମତେ ବାଳୁଙ୍ଗାରୁ ଭଲ ମଣିଷ କଲା କିଏ ତମେ ବର୍ଷ ତମେ ଜାଣିଛ ବେଟି ମୋ ବାପା କିଏ ମୋ ମା କିଏ ମୁଁ କିଛି ବି ଜାଣିନଥିଲି ମତେ ଜାଣିଲା କିଏ ତମେ ହଁ ହଁ ମୁଁ ବାଳୁଙ୍ଗା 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 ରାବଣ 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 ନିଜ ନିଜର ଫାଇଦା ପାଇଁ ଆଚ୍ଛା ରାଇଟ୍ ନିଜ ନିଜର ଫାଇଦା ପାଇଁ ତମେ ମାନେ ମତେ ନାୟକରୁ ଖଳନାୟକ ସଜେଇଛ ହେଲେ ଗୋଟେ ପାଉଁଶ ତଳର ନିଆଁ ମୋ ଭିତରେ ବି କୋହଳୁଛି ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କର ମୁଁ ଫେରିବି ମତେ ବଦନାମ କରିଥିବା ସବୁ ମଣିଷର ହିସାବ କରିବା ପାଇଁ এই যে হাত দেখুছো গোটে জাপটা মারিবি তো বর্ষাকে পুকুরে পানি পিইଯିବେ ସବୁବେଳେ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖିବୁ ମୋ ସାନ ଭାଇଟା କ'ଣ କରୁଛି କ'ଣ ନାହିଁ ସେ ଜିନିଷର ମୁଁ ଠିକ୍ ସେ ଖବର ରଖିପାରୁନି ଆପଣ ଟିକେ ତା ଖବର ରଖିବେ ମୋତେ ଟିକେ ଖବର କରିବେ ସନ୍ତାନ ମା ତୁ କ୍ଷୀରରେ କ'ଣ ସତରେ ବିଷ ମିଶେଇଛୁ ସେ ଉର୍ମି କହୁଥିଲା ତୁ କ୍ଷୀରରେ କ'ଣ ସତରେ ବିଷ ମିଶେଇଛୁ ହେଲେ ସେ ପାଗାଳି ଜାଣିନି ମାର ମମତା ସବୁ ବିଷକୁ ବି କାଟିପାରେ ସିଏ ଗୋଟେ କହିବି ଜୟରାମ ସାମଲ ହଁ ଜୟରାମ ଦେଖେ ତାକୁ ଖାଇଲ ମୋର ପୁନେଇ ଜନ ତମର ପୁଣି ଏତେ ଅଜନ ଗନ୍ଧେଇଲା ରେ ଆଉ ସେଇ ଯୋଉ ଅନୁଭବ ଭାଇଙ୍କର ରାବଣ ବାଳୁଙ୍ଗା ଟୋକାର ଗୋଟେ ଡାଇଲଗ ଥିଲା ବାଳୁଙ୍ଗା ଟୋକାର ଅନୁଭବ ଭାଇଙ୍କ ଡାଇଲଗ ଥିଲା ସାଳ ମୁଁ ବାଳୁଙ୍ଗା ଥିଲି ଭଲରେ ଥିଲି ଭଲ ପାଇବା ବୁଝୁନଥିଲି କି ଜାଣୁନଥିଲି ମତେ ବାଳୁଙ୍ଗାରୁ ଭଲ ମଣିଷ କଲା କିଏ ତମେ ବର୍ଷ ତମେ ଜାଣିଛ ବେଟି ମୋ ବାପା କିଏ ମୋ ମା କିଏ ମୁଁ କିଛି ବି ଜାଣିନଥିଲି ମତେ ଜାଣିଲା କିଏ ତମେ ହଁ ହଁ ମୁଁ ବାଳୁଙ୍ଗା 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 ରାବଣ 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 ନିଜ ନିଜର ଫାଇଦା ପାଇଁ ଆଚ୍ଛା ରାଇଟ୍ ନିଜ ନିଜର ଫାଇଦା ପାଇଁ ତମେ ମାନେ ମତେ ନାୟକରୁ ଖଳନାୟକ ସଜେଇଛ ହେଲେ ଗୋଟେ ପାଉଁଶ ତଳର ନିଆଁ ମୋ ଭିତରେ ବି କୋହଳୁଛି ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କର ମୁଁ ଫେରିବି ମତେ ବଦନାମ କରିଥିବା ସବୁ ମଣିଷର ହିସାବ କରିବା ପାଇଁ